معزز ناظرین، میں تنویر زمان خان آج آپ کی خدمت میں نئے پروگرام کے ساتھ حاضر خدمت ہوں۔ آج ہم دنیا میں سب سے بڑا ایشو دنیا کے تمام میڈیا پر جس پر آج بات چل رہی ہے وہ افغانستان کا ایشو ہے، جہاں صرف 2-2.5 ہفتے کے وقفے کے بعد جس میں کہ امریکی فورسز نے وہاں سے وڈرا کیا، طالبان نے جس تیزی کے ساتھ پیش قدمی کرتے ہوئے افغانستان میں اور کابل پر اپنا قبضہ قائم کر لیا، آج ہم اس کے اوپر تھوڑی بات کرتے ہیں۔ اس کے اوپر تو ایسا ایشو ہے کہ جس کے اوپر گھنٹوں بات ہو سکتی ہے اور روزانہ بات ہو سکتی ہے۔ ہم اس کے اوپر مختلف پروگرام کریں گے، لیکن آج ہم اس کے تھوڑے سے خد و خال دیکھیں کہ یہ جو تبدیلی ہے اس کے اندر کس قسم کے اثرات مرتب ہوں گے اور اسے کس طریقے سے کس انداز میں دیکھا جا رہا ہے۔ پہلی بات تو یہ ہے کہ افغانستان کے اندر جس طریقے سے جس انداز سے طالبان کی پیش رفت ہوئی ہے وہ یوں محسوس ہوتا ہے، اگر آپ غور کریں، کہ جس طرح سے ایک 100 سال پہلے سے 200 سال پہلے یا اس سے پہلے صدیوں پہلے جو جنگیں ہوا کرتی تھیں، یہ بالکل اسی طرح کی ایک اقتدار کے اوپر قابض ہونے کے لیے پیش قدمی کی گئی۔ رورل ایریاز کے اندر افغان طالبان جو تھے وہ پہلے پھیل گئے، اس کے بعد انہوں نے شہروں کے محاصرے کیے اور شہروں کے اوپر قابض ہوئے، پھر انہوں نے افغانستان کے کابل دارالحکومت کابل کے ارد گرد اپنا دائرہ قائم کیا اور اس کی تمام انٹرنسز، شہر کے جو گیٹ تھے ان کے اوپر اپنے پیرے بٹھائے، ایک طرح سے محاصرہ کیا، کیونکہ وہ تمام چیزیں جس طریقے سے پرانی جنگیں ہوا کرتی تھیں، نہ وہاں پہ کوئی ہوائی حملے ہوئے، نہ کوئی وہاں پہ اس طریقے سے توپ اور ٹینکیں آئیں، نہ کوئی اس طریقے کا کوئی جنگ کا کوئی بڑی فوج نکل کے آ رہی ہے، بلکہ ایک بہت ہی پرانے ایک ٹرائبل ایک طریقہ کار کی جنگ، جس طرح کی سوسائٹی ہے بالکل اسی طرح کی ایک طرح سے ٹیک اوور ہوا اور انہوں نے افغانستان کے اوپر قبضہ کر لیا اور اپنی وہاں پہ اب حکومت قائم کرنے کی ایک کوشش ہو رہی ہے۔ اس کو ہم بعد میں دیکھتے ہیں کہ افغانستان میں طالبان کی حکومت قائم ہونے سے اس کے کیا اثرات ہوں گے۔ سب سے پہلے تو ہم یہ دیکھیں کہ یہ جو امریکہ نے وہاں پہ 20 سال کا جو قبضہ رکھا، اس 20 سال کے عرصے کے اندر وہاں پہ کس قسم کی انہوں نے وہاں پہ ایک پلاننگ کی تھی کہ انہیں وہ کوئی نتائج بھی ایسے حاصل نہیں ہو سکے جن مقاصد کو وہ لے کے وہاں پہ انہوں نے ایک جلغار کی تھی یا دعویٰ بولا تھا۔ 20 سال پہلے انہوں نے طالبان سے حکومت لی، ایک طرح سے ان کو گرایا اور طالبان کو ٹوپل کر کے وہاں پہ حملہ کر کے بمباریاں کر کے وہاں پہ بڑے کوئی میرا خیال ہے ایسا کوئی بم نہیں ہے ایٹم بم سے نیچے کیونکہ وہاں پہ نہیں پھینکا گیا۔ انہوں نے اپنے طور پہ طالبان کو مکمل طور پہ ختم کیا۔ انتہا پسندی وہ کہتے ہیں جی کہ ہم وہاں پہ ایک 9/11 کا جو حساب کتاب برابر کرنے آئے تھے۔ مجھے اس کے اوپر سب سے زیادہ تشویش اس وقت ہوئی جب گزشتہ روز جو بائیڈن نے اپنی سپیچ میں کہا کہ وہ تو وہاں پہ نیشن بلڈنگ کے لیے نہیں گئے تھے۔ ایک طرف آپ ان کو ایک 1.5 ٹریلین کا 2 ٹریلین کا بجٹ ساری دنیا کو سنا رہے ہیں، دوسری طرف آپ کہہ رہے ہیں کہ آپ ان کی نیشن بلڈنگ کے لیے نہیں گئے، تو آپ 20 سال وہاں پہ، اس کا مطلب ہے کہ ان کی صرف توڑ پھوڑ کے اندر، اداروں کی، وہاں کی سوسائٹی کی توڑ پھوڑ کے اندر آپ کا عمل دخل رہا اگر آپ نے کوئی چیز نہیں وہاں پہ بنائی۔ تو یہ ایک اپنے طور پہ تشویشناک بات ہے کہ آپ اس کے بعد 20 سال کے بعد اب انہی لوگوں کے حوالے اقتدار کر کے آ رہے ہیں جن لوگوں سے آپ نے 20 سال پہلے اقتدار لیا تھا یا جن کی وجہ سے آپ وہاں پہ داخل ہوئے تھے اور آپ نے ایک پورا انویڈ کیا تھا۔ آج اس انویژن کا جو رزلٹ نکل رہا ہے وہاں پہ ایک واضح طور پہ یہ آ رہا ہے کہ آپ وہاں سے کوئی ایسے نتائج حاصل نہیں کر سکے جن کے مقاصد کے لیے آپ وہاں پہ گئے تھے۔ تو اگر اس طریقے سے آپ کا ایک سوسائٹی کو، اس کے فیبرک کو، وہاں کے رہن سہن کے اندر ایک غیر ملکی انویژن کے کو قائم رکھ کے آپ نے جس قسم کا ایک نفسیاتی پہلو وہاں پہ اجاگر کیا، اس سے یہ ہوا ہے کہ وہاں پہ طالبان جو ہیں وہ زیادہ اسٹرانگ ہو گئے۔
तालिबान जो हैं वो उनकी जो जिनको आप मारने गए थे वो तो आप 20 साल के अंदर उनको आपने बहुत एक तरह से मजबूत कर दिया। आज आप उन्हीं को इक़्तिदार भी दे आए। तो ये जो सारी एक शिकस्त है, आपने कहा कि आपने वहाँ पे एक बड़ी फ़ौज बना रखी थी। अगर आपने वहाँ पे एक बड़ी फ़ौज 3.5 लाख की फ़ौज तैयार की थी, आज कहाँ गई वो फ़ौज? आप अपने तौर पे जिनके हवाले करके आए थे। जो बाइडेन ने जो अपनी स्पीच में कहा कि वो उनके हवाले इक़्तिदार करके आए थे, तो उन्होंने उनकी उम्मीदों के मुताबिक काम नहीं किया। तो ये आपने उनकी क्या ट्रेनिंग की थी? ये कौन लोग थे? कहाँ हैं वो लोग? कहाँ है वो फ़ौज? ये जो नंबर है, मैं बहुत से मीडिया एनालिस्ट जो बड़े इंटरनेशनल एनालिस्ट हैं, उनकी ज़ुबान से भी सुन रहा था कि ये जो नंबर की जो एक गेम सुनाई जा रही है कि 3.5 लाख की फ़ौज तैयार की थी, 60-70 हज़ार के करीब तालिबान बकाया थे। ये 60-70 हज़ार जो थे, इतनी पीसफुली 3.5 लाख की फ़ौज, और अगर आप कहते हैं कि तालिबान कोई पॉपुलर वहाँ पे फ़ोर्स नहीं थे, ये सारा इतना पीसफुली कैसे हो गया? आपको इन तमाम चीज़ों का जवाब देना है और लोग इन तमाम चीज़ों का जवाब चाहते हैं कि आप जो मकासद लेके गए थे, आया आपने वहाँ पे कोई भी ऐसा मकसद हासिल किया? आप कहते हैं आप नेशन बिल्डिंग के लिए नहीं गए थे, आपने 20 साल के बाद, पहले तो आप कहते थे आप उनको एक डेमोक्रेसी सिखाने गए हैं, आप वहाँ पे डेमोक्रेटिक स्ट्रक्चर बनाना चाहते हैं। आज आप कहते हैं कि आप वहाँ पे नेशन बिल्डिंग के लिए नहीं गए। तो अगर आपसे अगर और आज बल्कि मैं कुछ पुराने जो वहाँ पे उस ज़माने के 2000 के ज़माने के जो आपका सेक्रेटरी ऑफ स्टेट थे चोखेज, उनके मैं उनका इंटरव्यू सुन रहा था। इसके अलावा मैं जैक स्ट्रॉ का ब्रिटिश जो सेक्रेटरी ऑफ स्टेट था, उनका इंटरव्यू सुन रहा था। ये सारे आप लोग वही ज़ुबान बोल रहे हैं जो कि 20 साल पहले आपकी ज़ुबान थी। लेकिन आपने अपनी अचीवमेंट और वहाँ पे अपना कारकर्दगी कोई ऐसी बनाई हो, कोई सिलसिला ऐसा तैयार किया हो, इसके बारे में एक लफ्ज़ भी नहीं है। इसीलिए आप अब ये एक ब्लेम गेम के ऊपर आ गए हैं। आप दूसरे मुल्कों को, दूसरे हमसाया ममालिक के ऊपर ज़िम्मेदारी थोपने की कोशिश कर रहे हैं। ये दरअसल आप इसके ज़िम्मेदार हैं और आपको इसका जवाब देना है, और लोग आपसे इसका जवाब माँग रहे हैं। अब दूसरी तरफ हम देखें, अपनी बात को ज़रा मुख्तसर करते हुए, कि इसके असरात क्या मुरतब होंगे कि तालिबान जो हैं, जो कि इक़्तिदार में अब आ गए हैं और अभी उनकी सारी हुकूमत की फ़ॉर्मेशन होगी, तो वहाँ पे कोई ऐसे अमीरुल मोमिनीन आएँगे, बहुत सी अमाराट्स बनेंगी। तो ये जो एमिरेट्स बनाने का वहाँ पे एक सिलसिला होगा, तो क्या ये वही उसी तरीके से शरीयत का जो नफाज वहाँ पे उनका एक मेन एजेंडा है, अगर ये शरीयत का नफाज वहाँ पे होता है, तो क्या ये वही पुराना एक्सट्रीमिज्म उसी तरह से दोबारा से दर आएगा? ये तमाम सवालात हैं, क्योंकि इस वक्त एक आलमी सपोर्ट हासिल करने के लिए, अपने आप को आइसोलेशन से बचाने के लिए, तालिबान की फ़िलहाल जो टोन है, बज़ाहिर वो बड़ी एक तरह से वो मॉडरेट होने की कोशिश कर रहे हैं। वो एक मॉडरेशन की बात कर रहे हैं। लेकिन उस उनकी मॉडरेशन के अंदर भी कंज़र्वेटिविज़्म की कि औरतें जो हैं वो बुर्का और वो उनका हिजाब और वो तमाम चीज़ें होंगी। वो इससे तो आगे नहीं हट रहे कि वो औरतों को काम करने की इजाज़त देंगे, खुली तालीम होगी, लिबास के ऊपर तवज्जो नहीं होगी, हर एक का अपना पर्सनल फ्रीडम है। वो एक इस तरह के ज़ाती जो एक लोगों के इंसानी आज़ादी के और उसका एक राइट्स है, उसके ऊपर तो बात नहीं कर रहे हैं। वो एक शरई उसके एक नफाज़ की बात तो ज़रूर कर रहे हैं जगह-जगह पे। जिससे ये उम्मीद की जा सकती है कि अगर वहाँ पे कल को एक एक ऐसा डेमोक्रेटिक स्ट्रक्चर या एक ईरान टाइप का स्ट्रक्चर बनाते हैं, तो उसके अंदर क्या वो इजाज़त देंगे उन तमाम लोगों को उस आज़ादी से रहने, ख़ास तौर पे इसके अंदर जो सबसे ज़्यादा परेशान कोई तबका है, तो वो ख़वातीन का है। ख़वातीन जो हैं, वो अपने आप को इंतहाई अनसेफ, इनसिक्योर और एक कैदी महसूस कर रही हैं। ये जो खौफ है जो कि तालिबान के आने से एक अफ़गान सोसाइटी के अंदर आ गया है, इससे इससे एक समझा जा रहा है कि वो एक दकियानूसी और पुराना निज़ाम जिसके अंदर औरतों को पत्थर भी मारे जाते थे, औरतों को लाइनों में डंडों मार कर खड़ा किया जाता था, औरत अपने महरम के बगैर बाहर नहीं आ सकती, उनको बताना पड़ता था कौन उनके साथ है। ये तमाम चीज़ें, और इसके बावजूद फिर अगर कोई सज़ा दी जाती किसी चीज़ की, कोई औरत की आज़ादी के खिलाफ उसने कोई आवाज़ उठाई है, या उसको कहीं उन्होंने अपने तौर पे कोई ताल्लुक कहीं ऐसा निकल आया, उसकी उसकी तमाम तर सज़ा तो औरत को ही दी जाती थी। और सरेआम मैदानों के अंदर मर्दों की एक जमघटा
उनके इर्द गिर्द खड़ा होता था जहाँ पे उनको संसार किया जाता था। अगर आप इस तरह की शरई सजाएं और शरई तौर पे आप एक जो अपने तौर पे आपकी इंटरप्रिटेशन के मुताबिक जो आप वहाँ पे नाफज करने जाएंगे, तो यकीनन उससे एक रद्द-ए-अमल तो आएगा, क्योंकि वो फिर दुनिया के अंदर भी एक रिएक्शन आएगा। हाँ, तालिबान इसके लिए जितना मर्जी इस वक्त कहें, लेकिन उनका एक ट्रेड के बारे में जो चाइना और रशिया से भी आवाज़ें आ रही हैं कि वो जैसी भी इंटरनल सोसाइटी हो वो उनके साथ एक ट्रेड के मुआहदे करेंगे। हम ये आइंदा देखने वाली बात है कि आया चीन जो है वो उन तमाम जो ह्यूमन राइट्स की वायलेशंस है उसको होने देगा। रूस जो है वो क्या वो तमाम सोसाइटी के अंदर ह्यूमन राइट्स की वायलेशन होने देगा। पाकिस्तान क्या तमाम उन चीज़ों को एक इस्लामी तौर पे मानते हुए पाकिस्तान के अंदर उनको उनकी आमद होने देगा, उनके लिए रास्ता देगा। और क्या ये सारी एक रीजन जो है एक एक्सट्रीमिज्म के अंदर उस तरीके से घिर जाएगा कि लोग जो हैं वो उसके बाद उनको एक किसी किस्म की आज़ादी और किसी किस्म की जो है वो वहाँ पे एक जो उनको एक फ्रीडम ऑफ लाइफ है वो उनको अवेलेबल नहीं होगा, वो किस तरीके से वो तमाम लाइफ गुजारेंगे। अब ये तो एक सवालात हैं जो हम देखेंगे आने वाले दिनों में, जिसके ऊपर के जो भी रद्द-ए-अमल होगा हम आपको उससे आगाह करेंगे और हम उस पे जो भी एक सोच आएगी, जो भी लोगों के एनालिसिस होंगे, उनसे भी आपको आगाह करेंगे। फिलहाल हम ये देख रहे हैं कि जो अमेरिका के जाने से एक लोगों को बज़ाहिर एक रिलीफ का जो इज़हार किया जा रहा है, मैं समझता हूँ ये तशवीश की बात है कि Taliban अमेरिका insurgents का are निकलना rapidly अपनी making जगह ground पे, in Afghanistan. लेकिन वहाँ पे अमेरिका के निकलने के बाद Thousands have रिप्लेस died क्या हो रहा and है, hundreds of ये thousands भी more उतना ही are अहम है जितना homeless. कि अमेरिका का निकलना। इसलिए ये कहा जाए कि जिस तरह से कि नेबर ममालिक के लोग So what happens और now? वज़ीर आज़म ने भी Law. कहा है कि When the शायद group was in गुलामी power से उनको in आज़ादी मिली Afghanistan है। between तो ये जो 1996 गुलामी and से आज़ादी है, 2001, आया girls' वो एक education गुलामी से beyond the age आज़ादी of है या वो 10 एक was गुलामी से निकल के outlawed. दूसरी गुलामी में आ गए हैं। Public तो ये executions एक were जो है common, अपने तौर as पे were सवाल है stonings. कि जिस किस्म की फोर्सेस Television was जिनके banned, ताल्लुकात and अल-कायदा से religious भी dress हैं, codes दाइश से भी were हैं strictly और enforced. वो उनका एक इंटरनेशनल एजेंडा है। After वो US troops अपने arrived in साथ एक 2001 in response to अफ़गानिस्तान the तक अपनी 9/11 हदूद terror को नहीं attacks, समझते बल्कि and the वो Taliban दुनिया was पूरी को एक ousted, इस्लामी rules were इस्लामी relaxed. The number दुनिया of बनाने girls का in उनका education एजेंडा went है, up वो किसी from एक रियासत 9,000 या एक in नेशन के हवाले से 1999 उनका एजेंडा to नहीं है। 3.5 तो million वो today. जैसे ही यहाँ पे स्टेबल होंगे, हम समझते कि क्या हम ये बात समझ सकते हैं कि वो यहीं तक महदूद रहेंगे? मैं समझता हूँ ये एक अपने तौर पे एक बड़ी अलार्मिंग बात है कि जिनका बुनियादी तौर पे मज़हबी एजेंडा जो है, उनका जो मज़हबी हवाले से जो वो शरीयत लॉ वहाँ पे लेके आना चाहते हैं, उससे जो वहाँ पे एक अल्टीमेटली डेवलपमेंट्स होंगी, वो सारी की सारी एक्सट्रीमिज़्म की तरफ लेके जाएँगी। और वो जो कुव्वतें इनके साथ खड़ी हैं आज, जिनमें अल-कायदा और दाइश वगैरह भी हैं, क्या वो इनको सिर्फ यहाँ तक महदूद रहने देंगी? क्या तालिबान जो हैं, वो खुद भी उनके अंदर बेशुमार ऐसे एक्सट्रीमिस्ट फंडामेंटलिस्ट मौजूद हैं, जो कि खुद ब खुद अपने तौर पे वो उस तमाम डायरेक्शन को चेंज नहीं होने देंगे, जो कि कोई वहाँ पे मॉडरेट ज़हन अगर कोई एक आधा आया भी होगा, वो वहाँ पे अपनी बात को मनवा सकेगा या अपनी बात चला सकेगा। तो ये एक अपने तौर पे तशवीशनाक बात है कि वो तालिबान जो दुनिया के लिए एक डिक्टेटरशिप की, एक फाशिज़्म की, एक बहुत इंतहाई बर्बरियत और एक पुराने दौर की या एक निशानी बने हुए थे। आज उनको अगर कुछ लोग ये समझ रहे हैं कि वो मॉडरेट हो चुके हैं, ये नई नस्ल आ गई है तो ये फौरी तौर पे एक बड़ी मॉडर्न डेमोक्रेटिक सिलसिला हो जाएगा। मैं समझता हूँ इन चीज़ों से बहुत इस वक़्त एक तरह से अलर्ट रहने की ज़रूरत है, क्योंकि पूरा रीजन अगर इसकी लपेट में आने वाला है, तो फिर पूरे रीजन के लोगों को इस बात पे आज जश्न मनाने की बजाय सर जोड़ के बैठना चाहिए कि वो ऐसे हालात और ऐसे माहौल को पैदा होने से रोकेंगे, जो कि उसके लिए उनको तैयारी की ज़रूरत है, जिसके लिए तमाम उन एक्टिविस्टों को, उन तमाम डेमोक्रेटिक ज़हन रखने वाले लोगों को, ह्यूमन राइट्स की और विमेन राइट्स की बहाल सोसाइटी देखने वालों को, जो एक वहाँ पे उम्मीदें हैं, उनको उस तहरीकों के लिए अभी से मुज़ाकरात के ज़रिए,
مناظروں کے ذریعے، سیمینار کے ذریعے ایک اس آواز کو اٹھانے کی ضرورت ہے، تاکہ وہ پریشر کہیں ریلیز نہ ہو جائے جو کہ طالبان کے اوپر ڈالا جا سکتا ہے کہ وہ اس سے دنیا سے اگر وہ جڑنا چاہ رہے ہیں تو انہیں اس ایک ماڈرن طریقے سے ہی جو جوڑا جائے، انہیں اس انتہا پسندی کی طرف نہ جانے دیا جائے جو انتہا پسندی کے ان کے ایک جو ان کا اثاثہ ہے اور ان کی پہچان ہے. تو اس پہچان سے ان کو ہٹانا، اس کے لیے دباؤ رکھنا میں سمجھتا ہوں بے حد ضروری ہے. اس کے لیے آئندہ جو نئی ڈیولپمنٹس ہوں گی ہم ان پہ آپ کو آگاہ کریں گے، اور ہم نئے انالیسس کے ساتھ آپ کو جو صورتحال ڈیولپ ہوتی ہے کہ اس کے لیے کس قسم ہم کس ڈائریکشن میں جا رہے ہیں، پاکستان اس میں کہاں تک اس زد میں آنے والا ہے، اس کے اوپر بات ایک تفصیل سے کی جائے گی. آئندہ اگلے پروگرام میں ہم پاکستان کے ساتھ جو طالبان کے ریلیشنز ہوں گے اور پاکستان کی سوسائٹی کے اوپر اس کے کیا اثرات مرتب ہوں گے، اگلے 2-3 روز کے اندر ہم اس کے اوپر ایک پروگرام لے کے آپ کی خدمت میں حاضر ہوں گے. تب تک آپ اس تمام سوالات پر جو آج کی بحث میں، آج کی بات چیت میں اٹھائے گئے ہیں، ان کے اوپر غور کیجئے، اور اس لمحہ فکریہ پر جو ہے وہ ایک گھروں کے اندر، دوستوں کے ساتھ، محفلوں میں، ہر جگہ پر بات کیجئے، سوال کو اٹھائیے اور اپنی آواز کو منظم کیجئے، تاکہ ہم اس خطے کو اب ایک نئی انتہا پسندی کی لہر سے بچا سکیں. بہت شکریہ. تھینک یو ویری مچ.